पार्टी नेकपा सचिवालय बैठक क्वचाःगु दु। म्हिगः आइतबाः पेरिस डाँडाय् च्वंगु सचिवालय बैठक मन्त्रीमण्डल पुनर्गठन बारे सहलह जूगु खः। सचिवालय दुजःपिन्सं मन्त्रीमण्डल पुनर्गठनया विषयसं थःथःगु सुझाव न्ह्यब्वःगु खःसा प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठं बैठक लिपा जानकारी बीसें धाःगु दु। मन्त्रिपरिषद पुनर्गठनया बारे म्हिगःया जानकारी थीथी कोणं सहलह जूगु खःसा थौं नं कन्हय् नं सहलह ब्याकेगु जुइ। अथे हे सचिवालय बैठक थौं सोमबार नं च्वनीगु जूगु दु। शहरी विकास राज्य मन्त्री रामवीर मानन्धरं जनताया चाहना कथं सरकारं विकासया ज्यायात तीव्रता ब्यूगु धाःगु दु। आइतबाः नुवाकोट धादिङया सीमा क्षेत्रय् च्वंगु बञ्चरे डाँडाय् थ्यंकूम्ह मन्त्री मानन्धरं असोज महिना दुने ल्यान्डफिल साइटया न्हापांगु चरणया निर्माण क्वचाइगु दाबी याःगु दु। व कार्तिक न्हापांगु वा निसें हे फोहोर वांछ्वइगु धाःगु दु। कोभिड-19 संक्रमणया हुनिं निर्माणय् छुं लिपा लाःगु धासें मन्त्री मानन्धरं आः लच्छिया दुने साइट निर्माण क्वचाइगु दाबी याःगु दु। फयाफतले मोहनी न्ह्यः हे फोहोर विसर्जन यायेगु धासें मन्त्री मानन्धरं माःगु पूर्वाधार निर्माण तीव्र गति जुयाच्वंगु जानकारी ब्यूगु दु। न्हापांगु फेजया निंतिं 34 करोडया ठेक्का ज्या जुयाच्वंगु खःसा स्वनिगःया फोहोर व्यवस्थापनया निंतिं दीर्घकालीन योजना लिसें सरकारं स्यानिटरी फ्यान ल्यान्डफिल साइट दयेकाच्वंगु दु। सामान्य अवस्थाय् फोहोर विसर्जन यायेबलय् 25 दँ व स्यानिटरी ल्यान्डफिल यायेबलय् कम्ति नं 50 दँया निंतिं उगु थासय् स्वनिगःया फोहोर व्यवस्थापन जुइ फइगु मानन्धरया जानकारी दु। कोरोना संक्रमणया हुनिं छुं लिपा लाः वःगु धासें मन्त्री मानन्धरं ज्यायात तीव्रता बीत नं निर्देशन ब्यूगु दु। सरकारं माःगु फुक्कं पूर्वाधार व बजेट व्यवस्थापन याःगुलिं आः नं बहानाबाजी यायेगु छुट सुयातं नं मदुगु धासें मन्त्री मानन्धरं ज्या लिपा लाः वंसा सम्बन्धित निकाय व ठेकदार कम्पनीयात कारवाहीया ख्याच्वः तकं ब्यूगु दु। सुं ठेकदारया लापरवाही हुनिं सरकारया छुं ज्या प्रभावकारिता खने मदु धासें लिपा लाः वनीगु कथं ज्या सम्झौता मजुइगु प्रष्ट याःगु दु मानन्धरं। व गुणस्तर कायम जुइगु कथं क्वःछिगु तिथि दुने ज्या क्वचायेकेत निर्देशन ब्यूगु दुसा स्वनिगःया शहरी व्यवस्थापनया निंतिं बञ्चरे डाँडा ल्यान्डफिल जुइगु धाःगु दु। कोरोना महामारी नियन्त्रणया निंतिं बन्दाबन्दी जुयाच्वंगु निषेधाज्ञा थ्यंमथ्यं खुलादये धुंकाः ठप्प जुयाच्वंगु मुलुक आन्तरिक उडान थौं सोमबारनिसें हाकनं सुरु जूगु दु। सामान्य अवस्थाया तुलनाय् 25 प्रतिशत जक उडान याये दइगु सरकारया निर्णय कथं हे निजी वायुसेवा कम्पनीतय्सं नियमित उडानया फुक्कं ज्या न्ह्याकूगु दु। असोजया 5 गते थौंनिसें उडान सुरु जूसां नं आन्तरिक उडानया तःधंगु वायुसेवा कम्पनी बुद्ध एयर, यति एयरलाइन्स वंगु शुक्रबारनिसें बुकिङ खुल्ला जूगु खः। आइतबार तक 70 निसें 75 प्रतिशत सिट बुकिङ जुइधुंकूगु विमान कम्पनीतय्गु धापू दुसा श्री एयरलाइन्सं धाःसा 1-2 दिं न्ह्यः हे बुकिङ खुल्ला याःगु धाःगु दु। बुद्ध एयरया कथं आइतबार सनिलय् तक 70 प्रतिशत बुकिङ जूगु धाःगु दुसा सोमबारया निंतिं 17 गू उडान वंगु धाःगु दु। नेपाल वायुसेवा निगमं धाःसा आन्तरिक उडानया तालिका सार्वजनिक याःगु दु। निगमं मुलुकया देय्‌न्यंक 10 गू गन्तव्य आन्तरिक उडान यायेगु व भाडा मथकायेगु धाःगु दु। कोरोना भाइरस संक्रमणपाखें हलिंन्यंक च्वनाच्वंपिं 244म्ह नेपालीत सीगु दु। गैर आवासीय नेपाली संघ एनआरए अन्तर्गत स्वास्थ्य समितिया कथं 17 गू थीथी देशय् थथे नेपालीत कोरोना संक्रमणं ज्यान वंगु खः। समितिया कथं आःतक हलिंन्यंक 42 गू देशय् नेपालीत कोरोना भाइरस संक्रमित जूगु दु। कोरोनाया हुनिं आःतक अमेरिका, बेलायत, संयुक्त अरब इमिरेट्स, युएई, साउदी अरब, बहराइन, कुवेत, कतार, आयरल्यान्ड, जापान, टर्की, नेदरल्यान्ड, स्विडेन, भारत, दक्षिण अफ्रिका लिसें थीथी देशय् च्वनाच्वंपिं नेपाःमित सीगु खः। समितिं थीथी देशय् अलपत जुयाच्वंपिं 69 म्ह 350 नेपालीया उद्धार याःगु खँ नं धाःगु दु। स्वनिगलय् आइतबाः छन्हु हे 767 म्ह कोरोना संक्रमण थप जूगु दु। देय्‌न्यंक 1025 म्ह थ्यंगु खःसा कोरोना पुष्टि जूगु इलय् स्वनिगः 767 म्ह थप जुइधुंकाः आः स्वनिगलय् कोरोनाया जोखिम छन्हु अप्वःगु दु। स्वास्थ्य मन्त्रालय कथं 9584 म्ह जूगु पीसीआर परीक्षणय् 1032 म्ह रिपोर्ट पोजिटिभ वःगु नं जानकारी ब्यूगु दु। अथे हे आइतबाः 24 घौ दुने हे 966 म्ह कोरोना संक्रमण मुक्त जूगु नं धाःगु दु। येँ महानगरपालिकां न्ह्याका वयाच्वंगु मेट्रो एफएम 94.6 मेगाहर्ज 21क्वःगु वार्षिक उत्सव वंगु बुधबार छगू औपचारिक ज्याझ्वःया दथुइ जूगु दु। कोभिड-19या संक्रमणयात ध्यानय् तयाः थुगुसी एफएमया वार्षिक उत्सव मेट्रो स्मारिका विमोचन जक याःगु खः। मू पाहां कथं येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्य ब्वनातःगु खःसा वय्कः नकतिनि जक कोभिड संक्रमण मुक्त जुयाः स्वास्थ्य लाभ यानाच्वंगुलिं उपस्थित जुया मदीगु व उपप्रमुख नं स्वास्थ्य लाभ यानाच्वंगुलिं विशेष पाहां कथं प्रमुख प्रशासकीय अधिकृत एकनारायण अर्याल विशेष पाहां कथं झायादीगु खः। येँ महानगरपालिका प्रवक्तालिसें सूचना प्रविधि समितिया संयोजक 15 वडाया अध्यक्ष ईश्वरमान डंगोलया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् सूचना प्रविधि विभागया प्रमुख नरेन्द्र विलास बज्राचार्यं लसकुस यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् न्ववानादिसें येँ महानगरपालिका एफएमया क्षमता विस्तारया निंतिं योजना दय्काः न्ह्यावनेगु जानकारी बियादिल। प्रमुख प्रशासकीय अधिकृत अर्यालं स्वनिगःया दक्वं स्थानीय तहया दथुइ सञ्चार साझेदारी यानाः मेट्रो एफएमयात विस्तार यायेगु सोच महानगरं दय्काच्वंगु धासें आः महानगरया गतिविधि महानगरवासीयात जक बीगु मखुसें महानगरय् जुयाच्वंगु जानकारी मेमेगु जिल्लाय् थ्यंकेगु व मेमेगु जिल्लाबारे महानगरवासीयात जानकारी बीगु कथं न्ह्यावनेमाःगु लिबः बियादिल। येँ जिल्लाया प्रमुख जिल्ला अधिकारी जनकराज दाहालं येँ जिप्रकाया सार्वजनिक महत्वया सूचना, गतिविधि व जानकारी प्रशासनया निंतिं मेट्रो एफएम नाप सहकार्य यानाः न्ह्यावनेगु जुइ धयादिल। कोरोना भाइरस कोभिड-19या विषयसं मखुगु प्रचार याइपिं 26 म्हेसित प्रशासनं कारबाही याःगु दु। कोरोना संक्रमण अप्वयाच्वंगु इलय् समाजय् झन मखुगु हल्ला यायेगु व मखुगु प्रचार याइपिन्त जिल्ला प्रशासनं कारबाही याःगु दु। प्रशासनया कथं कोरोना संक्रमणया अवस्था सकारात्मक सन्देश जूगु स्वयाः नं नकारात्मक सन्देश व टीका टिप्पणी यायेगु, संक्रमितया छेँजःयात लक्षित यानाः अमानवीय बिहेवियर यायेगु व समाजया अनर्गल प्रचारबाजी यायेगु, सामाजिक सद्भाव व संक्रमित परिवारयात नकारात्मक हल्ला अप्वय्केगु व संक्रमित छेँजःपिन्त हेला यायेगु, अमानवीय व्यवहार यायेगु, मानसिक तनाव थें जाःगु जूगुलिं कारबाही याःगु प्रमुख जिल्ला अधिकारी कृष्ण प्रसाद शर्मां जानकारी बियादिल। वय्कलं संक्रामक रोग ऐन 2020 दफा 3 या कथं कारबाही व जरिवाना यानागु धाःगु दु। प्रति व्यक्ति 500 दरं कारबाही याइगु व कोरोना जूपिं छेँजःपिन्त अपहेलना याइगु, PCR यानाः सुरक्षित च्वंपिन्त कोरोना धकाः प्रचार प्रसार याइगु व लने धुंकूपिन्त नं समाजं तिरस्कार याइगु व छेँजःपिन्त कोरोना जूसां नं दुर्व्यवहार याइगु गतिविधि याइपिन्त प्रशासनं कारबाही याइगु खः। प्रशासनं अनावश्यक हल्ला व मानसिक यातना बीपिन्त माला कारबाही याइगु नं धाःगु दु। रुसय् च्वनाच्वंम्ह छम्ह नेपाली कोरोना भाइरस कोभिड-19 विरुद्धया भ्याक्सिन काःगु दु। गैर आवासीय नेपाली संघ एनआरएया न्वकू बद्रिकेसी मस्कोया कार्यरत खुइ छरहया डाक्टर महेश श्रेष्ठं शनिबाः कोरोना भाइरस विरुद्धया भ्याक्सिन काःगु जानकारी बियादिल। नेपाःया सल्यानछेँ जुयाच्वंम्ह श्रेष्ठया नां रसियन सरकारपाखें अनलाइन लकी ड्र मार्फत यःगु खः। सरकारं न्हापांगु चरणय् 60 द्वःमिस्त भ्याक्सिन बीगु घोषणा याःगु खः। डाक्टर केसीया कथं श्रेष्ठयात 30 द्वःम्ह मध्ये यःगु खः। श्रेष्ठयात कोरोना भ्याक्सिन बी न्ह्यः वय्कःया फुक्कं स्वास्थ्य परीक्षण याःगु खःसा न्वकू केसीया कथं थ्व भ्याक्सिन निःशुल्क जूगु व निदँया लागि कोरोना भाइरसपाखें बचय् याइ। न्वकू केसी कोरोना भाइरस विरुद्ध न्हापांगु भ्याक्सिन काये दुगुलिं लसता प्वंकुसें श्रेष्ठया स्वास्थ्य अवस्था सामान्य जूगु धयादिल। थ्वया न्ह्यः नेपाःया लागि रसियन राजदूत एलेक्सी नोभिकभं रुसं विकास याःगु कोरोना भ्याक्सिन नेपालयात प्राथमिकता तयाः बीत तयार दुगु धयादीगु खः। वय्कलं रसिया विकास याःगु कोरोनाया भ्याक्सिन हलिंन्यंक अर्डर वये धुंकूगु धासें नेपालं चाहे जूसा याकनं उपलब्ध याकेत पहल यायेगु घोषणा नं यानादीगु खः। अमेरिकी समर्थनय् मुख्य भूमि विरुद्ध जूगु धाःगु ताइवानया सैन्य कारवाहीपाखें नियन्त्रण हयेत चीनं युद्धया हाकनं कुतः याःगु दु। ताइवान रक्षा मन्त्रालय कथं चीनया 19 लडाकू विमान शनिबाः हवाई रक्षा क्षेत्रय् थ्यंगु खः। विमान दक्षिण पूर्वी तटीय ताइवान क्षेत्रय् खने दुगु छुं विमान ताइवान स्ट्रेट मिल लाइनय् वंगु खःसा ताइवानं लगातार निकः तक चीनया विमान थः सीमाय् वःगु द्वपं ब्यूगु दु। शुक्रबार तक ताइवान रक्षा मन्त्रालयया जानकारी कथं चीनं 12गू J-16, निगू J-10 लडाकू विमान व निगू H-6 बम वर्षक विमान व छगू Y-8 सबमरिन वार्ड ताइवानया क्षेत्रय् छ्वःगु खः। बीबीसीया कथं चीनं थःगु वायु क्षेत्र अतिक्रमण याःगु लगत्तै तालिबानय् छम्ह चीन नीति अन्तर्गत थःगु भूमि मान्य याःगु खःसा तालिबानं छुं देशय् स्वतन्त्र द्विपक्षीय सम्बन्ध तयेत विकास मयाःगु नापं चीनं दबाब नं बिया वयाच्वंगु दु। तर ताइवानं धाःसा आःया इलय् अमेरिका निकट सम्बन्ध जूगु दुसा चीन व अमेरिका दथुइ न्हापांनिसें दुश्मनी जुया वयाच्वंगु दु। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। सुभाय्, जय मांभाय्।